घणा ॾींहं थिया थी बुखार थी? 5 ॾींहं थिया आहिनि डॉक्टर। छाती बि अथी? हा छाती बि आहे। खंघि साह खण। समोसा बम्बोसा खाओ था न, बर्गर बर्गर चिप्स किन्ना। 2 मिंट वे दवा पियाए तोखे बुखार लहे त पोइ वरी सुई बुई हणूं था। अब हिनखे दवा पियाए बुखार वारी नंढड़िया। आस्ते आस्ते पर दुगा हूं वेस वे छा थींदो थी? ए मामो आ बा मामो थी? हां सफ़ा ख़त्म करे पोइ खणी आयो आहियां त चओ तंग या मामे मो? अलाए रे असां तुंहिंजो नालो ॿुधोसीं वॾो। छा थियो अथसि? छा खण? खंघ बुखार छाती। हुन मूंखे चयो हिन जो जहिड़ो बि कमु नथो करे। कहिड़े डॉक्टर खे ॾेखारियोसीं? हे पाड़ी वारो पंहिंजो न आहे इहो। इन ॾे छो ॾेखारियोसीं बाबा? इन त ख़त्म करे छॾियो मरीज़ खे। जाई चईं थो सफ़ा ख़त्म करे पोइ मां वटि खणी आयो आहियां। बसि हिनखे ख़बर पवई थी हक़ी। तोखे चवां पियो मां चयो ओॾां हलूं ॾेखारियूं, तूं मुड़े पियो। घणा ॾींहं थिया थी बुखार थी? 4 ॾींहं। 4 ॾींहं? हा। खंघि बि आहे? हा हा हा। ज़ुकाम आहे? अरे जान सॼी गरम थी वञे? सफ़ा असुल बाहि थी थिए। पेर बाहि हेॾे मथो बाहि पेर थधा। पट आहे जिस्म खे, निंड न आहे राति जो? घणी घणी असुल ॻाल्हि न पुछ। पेट में वकड़ पवनि था? असुल इहो हा वकड़ न वॾो हज़ार आहे इहो। घड़ी घड़ी पाणी भरे रखी चवंदा वरी माना दिलि चए थी त हर तड़कियां। ॾे तो सिधो थी त ॾेखारियूं था न। घणा ॾींहं थिया थी? 4 ॾींहं। वाई वाई आहे को ज़ुकाम बुकाम का कब्ज़ी वब्ज़ी? हा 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 असुल हाँ ॻाल्हि जेका शइ अथी उहा शइ ॾस त होॾे बि हा लिखे। उहा शइ त ॾसियां थो जी उहा दवा लिखे न। छो मोकारो कंदो आहे? जब मूंखे डॉक्टर न खणी चयो मां घर भलो आहे। चाचा सब उल्टी भी अचे थी? उल्टी न थस। थोड़ी दिल खराब ईअं थिए थी कच्ची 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 उल्टी यार न लिख कच्ची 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 उल्टी भी अथसि। जेका शइ उहा छो थो ॾसेसि? उते त न चयो। हर हर पेशाब अचाई थो? हा ॾींहं में 6 चकर। शुगर जो भी मसलो थी सके तो। वात माना ज़बान कौड़ी थिए थी? हा हा हाणे भी कौड़ो आहे। कौड़ी थिए थी ज़बान, कौड़ी थिए थी। चांहि ॾाढी पीए थो बा। चांहि फिकी फिकी पियाए चांहि बा? फिकी न मिठी थो पीए पर ॾाढी थो पीए। अॻे माना कहिड़े डॉक्टर खे ॾेखारियो हुआ? अॻे इहो असांजे पाड़े में न आहे इहो घिटी में बिरे जे इहो त बा माण्हुनि जूं खलां थो लहे। ज़ालिम डॉक्टर आहे, कंहिंजो एहसास ई कोन अथसि। हे वठ दवा वठी अचो मेडिकल तां। कुझु थैलियूं ॿेलियूं सुई बुई लिखियूं आहिनि त पोइ हणूं। चाचा होॾो थी वे बा। हे वठी अचां हितां? हा साम्हूं मेडिकल तां वठी अच। सभु शइ दसी जी अला भलाई करे। अबा फ़ाइदो पए न घणो फुरायो आहे। अल्लाह बहितर कंदो लुड़ न कयो। अस्पताल आहे जल्दी दवा वठी अच बाबा। बा धड़का छो थो दे बाबा? बाबा हिम्मत कयो न, अस्पताल घर त न आहे न। बीमार सॼो ख़त्म करे हिनखे पोइ मूंॾे खणी आया आहियो। अॻ में मूंॾे वठी अचो था न। अंधनि अंधनि डॉक्टरनि खे ॾेखारे था जेके काई डिग्रियूं बि पूरियूं न आहे जेके। वञा थो वठण वञा। बलगम भी अचे थो खंघो था त? पतो निकिरे भाई इहो पातो पियो आहे इहो हिते। वठी अचां मां जेसि हिकिड़ो मिंट ॿी बलगम जी दवा लिखी ॾिए। मरी झट हे और पेशाब में भी साड़ो अथी भा। ॿुधाईंदो न चाचा, ॿुधाईंदो न पेशाब में साड़ो पियो। हा पेशाब में साड़ो थी। अगाड़े जो ॾसी सी हे जो लिखियल आहे। बलगम मतलब ईअं घाटो अचे थो गाढ़ो या छो? निकिरे ई नथो भा हेॾे आस त घाटो गाढ़े जी ख़बर कीअं पए? निकिरे थी नथो बाहि ॼांसि। अब आहे बि अथी, हे बि अथी चएसि। जल्दी अच मरीज़ ॿिया ई वेठा आहिनि मां वटि। झट चुप न कई, हिकिड़ी त अगाड़े ॾिनी आहे। वठी आ बिस्मिल्लाह दवा ते बिस्मिल्लाह। बंद के छपा दे भंडारण थी छड़ो। अतया डॉक्टर नो असां खे वैल में जो चाचा इन्हनि डॉक्टरनि ने न वेंदा कयो 50-100 रुपए जी फीस जी लालच में वञो था। वो जेको आहे तो मलेरिया जा डोज़ हणनि था अलाए छा छा। के ॼाण वारे डॉक्टर हाणे मोड़ तूं सही आयो। वठी आहीं दवा? डॉक्टर साहब दवा त हे जेको मां हीअं सॼी घिटी हो हुन आख़िर ताईं वियुमि। हे त चई अलाए छा लिखियल आहे असांखे सम्झ में ई नथो अचे। कहिड़ी मेडिकल ते वई? मेडिकल हे सॼो हे मेडिकल घुमी आयुमि न, हे पासो वती वियुमि। बाबा हे साम्हूं कहिड़ी मेडिकल आहे? साम्हूं ॾिस गाढ़ो कूलर पियो थी। हा इन्ही ॾे वञ न बाबा, इन्ही को वठी आ दवा। ॿियनि मेडिकलनि ते छो थो वञे?
मेडिकल त मेडिकल आहे, दवा हुई उते बि न। बाबा हे दवा सुठी आहे न, इन वटि माना हिक नंबर दवा आहे मुंहिंजो इन। माने जेका तुंहिंजे अस्पताल जे साम्हूं आहे उन खां वठां? हा इन ते मूंखे यकीन हूंदो आहे, ॿिया 2 नंबर दवा रखंदा आहिनि, जल्दी वठी अचो। ठीक है भाई। आवा डॉक्टर साहब। हाँ सही आवा सनावला हेरे आवा। ये दवा वठ उनखे थैली चाड़, बस सुइयूं भी उनमें विझे थैली में। अब वठी अच अंदर जा त। उठी आ मामा, उठी आ बाबा। हाणे त दवा वती, हाणे त सिधा थी हलो न। समाज तो सही न थैली लगे को पे हल अंदर। त चल सिधी कर, ना है बीमार, सिधी कर चल। मामा अब दे हाल। अब हाणे मेरे फरातरी पई आ, मेरे कुछ पेट भरे हुआ। हाँ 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 मेरे हाणे थोड़ी हिनखे वधाया न। ना सही ते हले थी। अगे कीअं, अगे को कीअं आहे तबियत हाणे? बस रुपए में 8 आना फायदो पयो वञा, थोड़ी बचियल थैली खत्म थे। तोखे त रुपए में 8 आना फ़ाइदो पियो, मुंहिंजो त सिर थो वञे। आपको से था भी तो पूरी तबीयत देखा है ना। तबियत छा, 18,000 जी दवा लिखी अथई, मां वरी चयो हे चङो आहे। 18,000 जी हुनखे चयो मां, चयो भाउ असांजो हमरा हिते दाख़िल कयो अथई, हमरा पैसा आने तो तोखे ॾियूं था। कोई मोबाइल विकणी दे सब हाणे मांजा सिर। हाणे मोबाइल विकणो 18,000 जी? मांजे सिर को मथे आ। ओए हेॾे हां मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। हां हां हा हल पो मोकारो कया तो हल जट भी थोरो थैली खत्म तो थिए थी वई आहे तूं, हाणे बस थोरो हले थोड़ी पई आहे, 2-3 फुड़ा बचा आहिनि। आओ हा शुरू रश बि न अथसि, बसि चवंदो वाकई बस हिम्मत कयो हाणे। हां हा आए लीडे अबोड़े हा वाह वो पेट वयो दा डॉक्टर। हा वाह छा थियो खैर ताई? पेट में सुर भरा तो दे अंडा वया। हे छा केड़ी आई सी सुई? अंडा वया दे। अब आजा कढे सुई कढे छा मिले जी? छा मिले तू लिखी ॾिना न 2 पन्ना? हा ॾिना त अल्लाह ख़ैर कंदो, अल्लाह ख़ैर कंदो। ओए मरी मरे अल्लाह त ख़ैर कंदो। तू केड़ी आई सी? बाबा मां जेका लिखी हुआ ली मरी मरे जोर देस डॉक्टर जोर दे रहा है बोरे। तू केड़ी आई सी सुई? सखर खणी वने। सखर कीअं खणी वञे हाणे? बाबा मां वटि एमरजेंसी आहे, इलाज ना आहे, सखर खणी वने। अबो सखर खणी वने, वा सखर खणी वने। सखर असां वटि किरायो आहे छा? असां दवा जा हो पैसा होते हाणे 18,000 जी दवा लिखई, मां वटि रुपए ई कान्हे, मरे हिन जे मथां पवंदो। जी डॉक्टर। थैली त एक्सपायर आहे। अल्लाह डॉक्टर ओडो वठी आया स्टोर। पाण वारी मेडिकल तो न हाँ। चंड्रो एक्सपायर रखे तो माराईंदो हे त हाणे हिन में जान छॾाया तो मां। अब अल्लाह रहम कंदो, अल्लाह रहम कंदो साईं, अल्लाह रहम कंदो, अल्लाह रहम कंदो। वाह मांखे त पैसा बि न आहिनि, हाणे मां काॾे कंदो? मां 18,000 हाणे मां दवा वठी आयुमि। सखर खणी वने त सखर खण, एमरजेंसी सखर खणी वने। 1000 ॾियां तो तूं पोइ मूंखे ॾिजाए अच। हिम्मत कर हिम्मत कर हिम्मत कर हिम्मत कर। अब आए ॿाहिरों बैंक में एटीएम में कढाए ॾे 10,000। हिम्मत कर खणी वञ, सखर खणी वञ। हल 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 हल। खुदा जी का मार पेन, दवा भी एक्सपायर रखनि था, असांखे कॾहिं ॿधाईंदा। असां चऊं था पंहिंजी मेडिकल आहे, कमीशन ठहंदी दवाउनि ते, ने भागो दवा भी एक्सपायर ॾिनी अथई। हिनखे अचे छोरो चवां लाहे छॾ, अलाह ख़ैर करे। छा थियो? डॉक्टर साहब मांखे दवा खणी दे। हा दवा खणी हाँ, दवा खणी दे भाउ। ए कसम एम्बुलेंस कराई आहे। हल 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 हल। अलाह करे बचे न त मुंहिंजी त क्लिनिक बंदि थींदी। एक्सपायर दवा लॻी आहे, मेडिकल वारो बि चंडो आहे, छा कयूं? ॻाल्हि ॿुध, बुरा 18,000 रुपया मांखे 18,000 जी दवा लिखे, मुंहिंजा पघर निकिरी पिया। मां चयो मां त हीअं हे पंहिंजे मेडिकल तो वठी आहे, सामे तो पंहिंजे तो वठी आहे, तॾहिं ये करे मां तोखे सम्झायमि हे दवा तुंहिंजी मुफ़्त में 10,000 रुपए जी फीस बि न ॾिनीसि। हेड़ा डॉक्टर ख़ुदा माफ़ी करे साईं, हिकु पंहिंजो स्टोर, ॿियो दवा 18,000 जी। हाणे भॼी जान छॾाई हिननि जो चङो जो तूं टल कई न त मरी वए। अच ईअं हिनखे